बाबूजी का हो तारा लगे 1000 रुपया बा दो ना भैया भाभी का शादी के एनिवर्सरी है हमरा गिफ्ट देवे के बा। ए मोरा हमरा लगे कहाँ पैसा बा हो 100 गो तो रुपया बा। तारा लगे 100 रुपया बा। हाँ तारा के माना कोइल बानी कि गिफ्ट नहीं के देवे के तू का के अपने बाप से पैसा मांगता रहा। रुको तारा के दे तानी। हल्ला बैग एमे तार कपड़ा रख देल बानी जा बाहर कमाई ना तो घर रहब त हमरा हाथ से झाड़ू खाते रहब। खेलाया जब के समैया खेला बुलस सोचनी रे तोर माई बाप यह सिखौल बा जो मर्द का झाड़ू समरी है। ए बुढ़ो चुपचाप रह ना तो तारो के एक झाड़ू सीधा कर दे। बनला के 10 गो साथी तू का देखा तारा जा कमाए जा। गजब गजब के नाग बाजग में जब जब दिन बिगड़े पर होला। ठीक बा हम बाहर कमाए जाता नहीं लेकिन हमारा आधार कार्ड भैया के लगे बा हम जाता नहीं भैया से आधार कार्ड लेके आवे फिर हम चल जाए बाहर कमाए। कवन कसूर भइल विधाता ऐसन खुशी के नजर न लागे हो सबके हंसी के। भैया अरे बाबू तू बैग लगे कहाँ जाता रह? भैया हम बाहर जाता नहीं कमाए। अरे बाबू तू तो जानत रह आज हमके शादी की एनिवर्सरी है आ कबू तू कमाए बाहर गइल नहीं ख आज अचानक का हो गइल बता कि बाहर जाता रह कमाए खतिरा। हां बताई कोनो बात बा? ना भैया कोनो बात नहीं है। बाबू तू झूठ बोल सकत रह तारा खाई चेहरा कुछ जरूर बताओ ता जे कोनो बात बा। ना भैया कोनो बात नहीं है आज तार शादी के एनिवर्सरी है तइला हमरा तरफ से गिफ्ट। तोहरा जैसन भाई कहाँ भाभी जैसन यार कहाँ तोहरा जैसन। बाबू तो सब ठीक बा लेकिन तार चेहरा काहे उदास बा बताओ ना तो तार गिफ्ट दिहल हमरा मंजूर नहीं है। इतना टाइम हो गइल घर में का कहता ना? भैया तू तो जानता रहा हमारा मेहरारू कितना हराम। तू हमार बात ना मान के अपना भाई की बात मानता रह। ठीक बा माना अपना भाई के बात। तो ला है अपना नाम का मंगलसूत्र आ भुला दे हमरा के हम जाता नहीं अपना नैया। किस्मत में हमानी के प्यार ना रहे